कि एगो नचनिए कर राजा जी राजा हो तो एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना। आर देखेला सखी पार देखेला सखी हार में खेला सखी हार में खेला सखी। सारी सारी रात भिसियार देखे ना सखी आर देखे ना सखी पार देखे ना सखी यार देखे ना सखी पार देखे ना सखी। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना। किया थिया धीरतिया पिया बुलेटियो लेके जाला ओकर नचो देखे जाला। हाय हाय हाय। हाँ का हाल बा जगदेव भाई? वेरी नाइस वेरी नाइस। एक्सलेंट। ओनियो बड़ा लोका देख लेनी हाँ देखियो ने हमारे मौसी के लड़का हो भाई जो एक नंबर वही जी रहिए ने मथलिए बाबू। हाँ हाँ तार हेंग बा सटला तो गइला एने ओने अगर पैंट में हलल तो दिक्कत हो जाई। खून फेंके लगी। किया धीरा रतिया पिया बुलेटियो लेके जाला ओकर नचियो देखे जाला। आधिया बिरतिया पिया बुलटिया लेके जाला ओकर नचियो देखे जाला। नाच के नशा में तू को रोटियो नहीं खालो तू को रोटियो नहीं खालो। नाच के नशा में तू को रोटियो नहीं खाला तू को रोटियो नहीं खाला। अरे कि जाए पिया कमाई कुल्ही उड़ाई रे गइला ना। जा हो जा जा जा। तार बिया हो गइल बा। देखो कोरोना के चौथा लहर आवे वाला बा जल्दी जल्दी मार के सब काम निपटा दो ना तो चौथा लहर में तू घेरा जाए दिक्कत हो जाई। ई कब चौथा लहर आ जाई। एक से एक स्कीम निकला था सरकार में भाई केंद्र सरकार को स्कीम निकाल दे चौथा लहर घुस जाई दिक्कत में पड़ जाएगी। हाँ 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 विनोद एक नंबर विनोद हो। आय ओनिए से हम इन्हें आवत रहा हटा ए दीदी हेने हटा ना तू साइड प्लीज। तू साइड रहो दीदी। था एक नंबर हम आवत रहा खाली तू लो हिलावत रहियो ने हाथ गमछा। अरे कि जाए पिया कमाई कुल्ही उड़ाई रे गइला ना हो उड़ाई रे गइला ना। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला। हमके घर में छोड़ के जाता है परदेश बलमुआ हमके घर में छोड़ तनी जाए से पहले खाला ओ थलाली से रोटी मोड़ के। तनी जाए से पहले खाला ओ थलाली से रोटी मोड़ के। ये कारण कनिया के भुलाई रे गइला। वाह वाह देखो हेने आओ। हेलो हेलो। तू हमरा लगे ढेर मत सटो करंट बा। हम आदमी निमन ना हई हम जितना शरीफ देखो तनी उतना हई ना। काहे आ हमारा बारे में पूछे को के तहलो से पूछ ले लो बता दी हम निमन हई हो। खूब भालो खूब भालो। निमन हई
खूब भालो देखो हम करे ढेर बुझाता कहत रे ना लागत है जे हमारा घर के बगले में ही कर घर बा आए है हमारा मुस्मात मौसी के ही बेटा होंगे हाँ तोरा कि ओकर कारण ये हो पिया जागल रहता रह ओनिए भागल रहता रह कि ओकर खाती दिनों रतिया पागल रहता रह तू तो लागल रह बाबा प्यास बा। एक बहुत अच्छे डायरेक्टर है हमारे लाल बाबू पंडित जी जिन्होंने बहुत सारा सिनेमा बनाया। इधर आ जाइए। सुपर हिट फिल्म सुपर ये हिट। कलकत्ता से ही हैं, ऐसे हैं बिहार के लेकिन रहते कलकत्ता में हैं। इनका एक ताली बजा दो भाई जोरदार आपके। ताली जोरदार ताली। इन्होंने जिला चंपारण सिनेमा बनाया था मुझे लेकर। बहुत उसके बाद कुल्ली नंबर 1, राजा जानी, अभी बहुत सारा बाकी है। राजा की आएगी बारात, फरिश्ते, अभी आप लोगों ने फरिश्ता मेरा मूवी देखा होगा एक जोरदार ताली। जिसमें मैं पागल का रोल किया था। क्या बात क्या बात। एक माँ बाप के प्यार को पाने के लिए एक करोड़पति आदमी पागल हो जाता है। हाय हाय तो पागलपंती अपने माँ बाप के लिए ऐसी होनी चाहिए जी। इस दुनिया में एक ही मोहब्बत है जो स्वार्थ में नहीं है, वो है माँ का प्यार और पिता का प्यार। वाह वाह। अरे वह कितनों मोटा के अपना माई लगे चल जाए, अरे वह भैंसा होके चल जाए। अब माई से कहीं कि माई रे देख तो हमर देहिया ठीक बा, तो माई कही कि रे तोरा खाए के ना मिले लका रे, कितना दुबराइल बड़ी कांटी हो गल बरा। आ है लड़का अगर अपना बाबूजी लगे चल जा कह कि बाबूजी देखो तो देह ठीक बा, तो बाबूजी कहे तो काहे ना ठीक रही, सारा तनख्वाह तोरा देहिए में ढुकता। गधा कहीं का। ऐसे जे बाबूजी के पास जिम्मेदारी रहेला हर चीज के, खेती बाड़ी शादी बियाह बर बीमारी, ऐसे बाप के प्रति एगो अलग इमोशन होला, माँ के एगो अलग होला जी। कि कतना ले कही तू तो लागल रहता रह ओनिए भागल रहता रह। कितना ले कही तू तो लागल रहता रह ओनिए भागल रहता रह। ओकरे तो खातिर रोज पागल रहता रह, रोज उजागल रहता रह। ओकरे ही खातिर रोज भागल रहता रह रोज जागल रहता रह। एक बार तनी हाला कर बोलो आई लव यू। आई लव भेटो कि कितना ले कही तू तो जागल रहता रह, ए रोजऊ पागल रहता रह। ए कि जाए किसन कमाई कुल्ही उड़ाई रे गैलाना, आए हाय हाय। कि जाए किसन खेसारी के अरे पुल्हाई रे गैलाना, ओ पुल्हाई रे गैलाना। ए सुना जानू ए सुना आई लव यू। अरे तो हमारा मेहरा रुखड़ी भड़कतिया रे, खिसियाम हमारो मौगी यही करे ले कहनी चंदा हटी हम ओकरा से बतियलू हो का तू? हाँ तू ही वही हरकत करत रहिए दादा। ए केहू लाइव नहीं खेने चलावत, ढेर लोग बा भैया। मत चलई हलो, हमार घर मत तोड़लो भाई। टेलीकास्ट होता वीडियो बना ली हलो, कल जब पहुंचे ओकरा बाद डाल दी हलो। आधी रात के जलाई। कि जाए किसन खेसारी के परिकई रे गइलाना, ए हे हो परिकई रे गइलाना। एगो नचनिए कारा हे राजा जी हो, ओ हो चला एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइलाना। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलाना। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला। एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला।
एगो नचनी है कारण कनिया के भुलाई रे कैलाना वाह। जे भाग तू लोग कमी पूरा नहीं खोखे देते भाई भाई भाई